करबो कांकेर जिला के। सरकार लाख दावा करय विकास के, लेकिन जमीनी हकीकत तो ये हे कि आज भी अइसन गांव हे जेन ह मूलभूत सुविधा जइसे सड़क, बिजली, पानी, पुल, पुलिया बर गांव के लोगन कई बछर ले तरसत हे। अब अइसे लगत हे कि लोगन मूलभूत सुविधा बर तरसत रह जाही अउ सरकार ह बस दावा अउ वादा करत रही। आप मन ल बता दन, कांकेर जिला के सेंदूरमेटा गांव म आजादी के 70 बछर बाद घलो रस्ता अउ पुल पुलिया के निर्माण नइ हो पाइस, जेकर ले आज भी ये गांव अउ आसपास के गांव के लोगन परेशानी ल झेलत हे। अइसन नइ हे के क्षेत्र के लोगन रस्ता अउ पुल बर मांग नइ करे हे। लोगन सरकार अउ नेता मन ले मांग करत-करत थक गए हे, तभो ले रस्ता अउ पुल नइ बन पाइस। क्षेत्र के लोगन कई बार मूलभूत सुविधा ल लेके आंदोलन, धरना, रैली सब कर डारिन, बस आश्वासन के अलावा कुछु नइ मिले हे। हमन हावन सेंदूरमेटा, जो कांकेर ले लगभग 30 किलोमीटर के दूरिहा म हावे। आमाबेड़ा जाए के रास्ता म जो है मेन रास्ता, ओमे सेंदूरमेटा गांव पड़थे और गांव म एक नाला है और वो नदी है ओमे। और ये जो हमन आप मन ला दिखाबो, जो रास्ता है ये कांकेर ले आमाबेड़ा जाए के मुख्य रास्ता है। और आप मन देखत हव, ये जो रास्ता है ओमे एक नदी पड़थे और नदी म पुल नहीं होए के कारण म देखो कैसे जो है लोगन मन ह आना जाना करत है। आप मन ला दिखाना चाहूँ, हमर कैमरामैन से कहूँ, जो बाइक जैसे आत हे, मोटरसाइकिल है, और देखा तो कैसे टाइप के क्रॉस करत हावे, है ना। तो ओमे पूरा तकलीफ जो है गांव वाला मन ला काफ़ी तकलीफ है यहाँ, और पानी ज़्यादा आ जाए मा जो है लोगन मन ह पार नहीं कर पाए, तो बहुत ही ज़्यादा तकलीफ है। भैया आप 1 मिनट रुकिए तो। हेलो, हाँ भैया, आप जो है, कौन से गांव से आ रहे हैं आप? मैं नांगरबेड़ा से आ रहा हूँ। नांगरबेड़ा से। आप लोग को क्या तकलीफ हो रहा है यहाँ पर, जो ये जो मतलब पुल नहीं होने के कारण में क्या पुल नहीं होने के कारण बहुत तकलीफ होता है। अच्छा। कभी कभी तो गाड़ी वाड़ी भी फंस जाती है। अच्छा, तो तकलीफ होती है। और पानी ज़्यादा रही तो कैसे करते हो तुमन ह? पानी ज़्यादा रहने पर हम लोग पूरा घूम के जाते हैं, ऐसा 7-8 किलोमीटर घूम के जाना पड़ता है। अच्छा, हाँ। तो यहाँ आ जाए म काफ़ी आप मन ला तकलीफ होथे? हाँ, बहुत तकलीफ होता है। अच्छा, और यहाँ जो है बाढ़ जो आथे, वो कितना पानी आथे एमेर? बाढ़ तो जब पानी गिरता है तो ऐसा बाढ़ आता है कि हम मतलब पार नहीं हो सकती। अच्छा, कतिक साल हो गिस होही जो ये पुल हा नहीं बनिस होही नदिया मा? बहुत साल हो गए मेरे, कम से कम मैं इधर से आना जाना करता हूँ तो 10-12 साल हो गए मेरे को। अच्छा, आप मन के का नाम है? परमेश नेताम। अच्छा, आप मन का काम करथव? मैं टीचर हूँ। देखत हो जो यहाँ टीचर है, मतलब लोगन मन जो है आना जाना करथे, एमे काफ़ी तकलीफ हावे लोगन मन ला। हमर संग में एक और बाबा जी है, हम ओकर से भी जानना चाहबो। का नाम बाबा आप मन के? बरतू है। अच्छा, का तकलीफ होथे आप मन ला? नदी में तकलीफ है का? अच्छा, का कैसे मतलब तुमन ऐसे पार वार करथो लोग लइका मन ला छोटे मोट ला धर के? गाड़ी फंसथे, काय करथे? हाँ। नदी में ज्यादा पूरा में बंद होथे, जाए नहीं होए। अच्छा। अपास, और कौन जाए ये पार ले ओ पार, नहीं जाए सकले नहीं हो। तकलीफ होथे ना? तकलीफ होथे। अच्छा, आप मन बताओ, जो हमर साथ में जो बाबा है, हाँ। वो भी कहथे कि जो लोग लइका छोटे, वो मन ला खांध में बोह के हमन यहाँ ले जो है नदी ला पार करवाथन। हमर संग यहाँ जो है जनपद उपाध्यक्ष हैं आमाबेड़ा के, अंतागढ़ ब्लॉक के हमर संग में, तो हम ओकर से भी जानना चाहबो, का समस्या है यहाँ जो पुल है अभी, का का मतलब तकलीफ होत है लोगन मन ला आए जाए में? बिकट देखत रहेन हमन कि लोग लइका मन ला खांध में बोह के पार करत रहिन हे। त एकर बर सर, हमन शासन प्रशासन ला एकर जो नदी के बारे में अवगत कराए के जो स्वीकृति अभी होना है, हमन अगले साल अवगत करा लो है और परीक्षण भी नदी के हो गए है। अच्छा, तो ये कब तक बन जही, आप मन ला का लगथे, कैसे का है? अब ये अभी सर, अब वो ठेकेदार मतलब टेंडर लिही, त फिर वो कर देते बाद में ठेकेदार के ऊपर ही बनाई। तो आप मन देखत हो, हमर संग में जो है अंतागढ़ के जनपद उपाध्यक्ष रिहिसे भंवर लाल जैन, उनकर कहना है कि टेंडर पास हो गए है और बहुत जल्दी जो है पुलिया ला बनाया जाही। मगर फिलहाल अभी जो समस्या है लोगन मन ला काफ़ी समस्या है। एक बार फिर से मैं कैमरामैन ला कहूँ, आप जो पुल है, नदी जो है आप देख सकत हो, ये जो नदी है किस टाइप के है, एमा पानी अगर ज़्यादा आ जाही तो लोग लइका का कोई भी व्यक्ति जो है एमर पार नहीं हो पाही। कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़ 36।